अभी हमनी देखबै खोरठा निबंध के 10वां पाठ हमीन के संस्कृति are तकर ऊपर संकट। हमीन यानी झारखंडी सबके संस्कृति are Jharkhandi के ऊपर संकट की है। तो हमीन के संस्कृति are तकर ऊपर संकट ई कैसन निबंध लगे तो विचार प्रधान लगे। लेखक सभ्यता और संस्कृति के बारे में की कहल है। लेखक सभ्यता और संस्कृति के मध्य ढांगा फरक न खाए, ऋचिक फरक है, दुयो एगो गोटिना सिक्का के दू पहलू है यानी दो पीठ है। ठीक है। सभ्यता के बारे में लेखक की कहले है। सभ्यता के बारे में लेखक कहलकै जे कोनो चीज बा जिनिस हामिन के है सेटा लगे सभ्यता। आदमी अपन सुखे के खातिर जे खोजले है सेटा सभ्यता है। सभे भौतिक जिनिस गुला लगे सभ्यता। संस्कृति के बारे में लेखक की कहल है। संस्कृति के बारे में लेखक कहल है कि हमीन के चाल चलन, काम करे के ढंग, जिंदगी के प्रति हमीन के दृष्टिकोण, जीवन शैली, दर्शन और विश्वास सब हमीन के पीढ़ी दर पीढ़ी खूटा दर खूटा से सीखले आयल ही। याग के आविष्कार के लेखक की रूपे देखल है। याग कर आविष्कार मनुष्य एगो खोज लगे, एकर गुणटा सब कोई जाने है। हम लोग आग में पोड़ावे के गुण है जे गोटा दुनिया के पोड़ाए के छाई बनाए कर देतक। आगे के प्रयोग कौन रूपे करल गेल है सांस्कृतिक कहावत में कौन रूपे करल गेल है तो आग जे है वह पोड़ावे काम लेल जा है, उटा संस्कृति न ओकर विकृति है। मनुष्य के हिते प्रयोग करल जाए तो संस्कृति है। सभ्यता प्रयोग टा संस्कृति लगे। अणुबम परमाणु बम मानुषिक आविष्कार कौन रूपे हवे लागिन करल गेल है। अणुबम परमाणु बम जे है एकर से पूरे दुनिया के आँख झपकते जराई के खाक करल जाए पारे, गोटे दुनिया लागिन शक्ति यानी ऊर्जा मिले पारे। वैज्ञानिक सब काम मानुषिक हिते लागे। संस्कृति के रूपे कौन कौन रूप देखा है। संस्कृति के रूपे कौन कौन रूप देखा है। पहला देखा है हमीन के परब त्योहार, नेगी चारी, गीते नादे, चाल चलने, बोल चाले, पिंधना ओढ़ना, ये सब जो है झारखंडी संस्कृति के रूप देखा है। झारखंडी संस्कृति के बारे में की कहल गेल है। कहल गेल है झारखंड के बोन झाड़, पहाड़ पर्वत, नदी नाला से भरल है। हियाँ सब से लगायत बोन सांस्कृतिक अरनई संस्कृति है। यहाँ के लोग बिना भेद के रहू है। लेखक के अनुसार दुनिया में सबसे पहले कौन सभ्य बनल हलै तो मुंडा समूह जो है दुनिया में सबसे पहले सभ्य बनल हलै। लेखक के अनुसार मुंडा समूह लोग केकर वंशज लगे तो ऑस्ट्रो एशियाई के। लेखक के अनुसार सभ्य लोग उ है जकर पास सह अस्तित्व कर भावना है, एक दोसर के हित कर ध्यान रखो है, पैत काम मानुषिक हित खातिर करू है, ओकरा सभ्य कहल जाए है लेखक के अनुसार। अब हम देखबै लेखक जो है मुंडा समूह के सभ्य की ले कहल है। काहे कि मुंडा समूह के पासे सह अस्तित्व कर भावना है, समाजवादी समतावादी समाज व्यवस्था है, मानववादी विचारधारा है, इसलिए मुंडा समूह के सभ्य कहल गया है। लेखक के अनुसार झारखंडी क्षेत्र रहवैया लोग बेसी सभ्य है। कैसे कि हियाँ समाज व्यवस्था समतावादी है, हियाँ के विचारधारा मानववादी है, हियाँ के सह अस्तित्व कर भावना समाइल और मोथाइल है। झारखंडी सभ्य संस्कृति की रंगे व्यवस्थाइल है मने बोड़ाई लागल है तो दोसर संस्कृति के प्रभाव पड़ रहा है, अपन संस्कृति बेस चीजवन के बिसर रहा है, दोसर संस्कृति के अपना रहा है। हमनी के संस्कृति यानी झारखंडी के संस्कृति के ऊपरे की रकम संकट आ रहा है। संकट आ रहा है कि हियाँ के लोके के हालात एक हारल मारल लोक नियर, हियाँ के लोक पर विजय जैसन अत्याचार करे हाथ, हियाँ के भाषा संस्कृति से घृणा करे हाथ। हामिन संस्कृति के ऊपरे संकट, हामिन के संस्कृति के ऊपरे संकट आयल है। इटा लेखक के कैसे जानला। लेखक अपन अनुभव से। लेखक के अनुभव कहाँ मिलल रहे मुजफ्फरपुर में। मुजफ्फरपुरे लेखक के अपन संगी की कह के चिढ़ावू हलै तो जंगली कह के चिढ़ावू हलै। झारखंड समाज व्यवस्था, झारखंड के समाज व्यवस्था के मुख्य गुण की है। मुख्य गुण है श्रम समता और सह अस्तित्व के भावना। श्रम समता सह अस्तित्व ई कैसन गुण लगे दुनिया के सबसे विकसित सबसे सुसंस्कृत सभी गुण लगे। झारखंडक लोग बाहरी लोग के की मानो है? असभ्य मानो है। झारखंडक लोग के बाहरी लोग असभ्य की ले मानो है? सॉरी, थोड़ा सा जैसे झारखंडक लोग के बाहरी लोग की मानो है? असभ्य मानो है। झारखंडी सबके असभ्य मानो है। झारखंडक लोग बाहरी लोग असभ्य की ले कहू है, माने बाहरी लोग है झारखंड के लोग के असभ्य की ले कहू है? कहे कि हियाँ के बहु बेटी सब शारीरिक काम संगे करो है, इसीलिए झारखंडक लोग बड़ी सुख रहत। एकर की वजह है? झारखंडक लोग खट के खा है, चाहे जनी हो या मरद, बिना खटले खाए नहीं जानत, काम चोरी और बेईमानीक नाम तक नहीं जानू है। लेखक झारखंडी लोग के ई लेखक माध्यम की कहे खोजो है कि झारखंडी जो है अत्यंत संस्कृति के बिसारवले माने भूलैले हमिन कर विनाश। खटी खाए गुण टाके बचवे आया दरकार है। खटी खाइल गुण टा सिरेले झारखंड के सिराय जीतक। झारखंड के लोग सब पर्व त्योहार मिली जुली के मनो है। एकर पीछे भावना नुकायल है, सामूहिकता, समानता और सामाजिकता। झारखंडी संस्कृति में सह अस्तित्व कर गुण की रूपे पावल जाए। हियाँ सब लोग के आपन आपन अस्तित्व है। हियाँ जीवों और जीने दो का बात गुण है। आसे पासे कुर्मी, मुंडा, मुसलमान, उग्रो जाइत कर घर पावल जा है। हमनी के संस्कृति ऊपरे संकट आवे के की रूपे दिखाई दे है? दहेजक नामे जनी के प्रताड़ित करे के, बहू के पड़वे के तैयारी चले के, इज्जत बेज्जत कर ठीका ओकरा माथा में बांधे के। आज़ादी के पहले झारखंड सांप्रदायिक दंगा बात कीले नाय सुनल जा हलै, कीले कि हियाँ हिंदू मुसलमान कर मांझे भिन्न भेद विचार नाय हलै। सैकड़ों बछर से हियाँ एके संगे भाईचाराक भाव पोंगायल हलै। मुसलमान, कुर्मी, मुंडा, जोल्हा आरो जाइत के एके संग सब अस्तित्व बन के रहो हलै। भाषा संस्कृति के वाहन लागै, ई बात कौन पाठे आयल है? तो हमिन के संस्कृति तकर ऊपर संकट। मारल शिकार के बाँटा बखरा करे में कुकरो के बराबर हिस्सा देल जा है, ई बात कौन पाठे आयल है? तो हमिन के संस्कृति तकर ऊपर संकट, हमिन के संस्कृति तकर ऊपर संकट और एगो कुकरेक आत्मकथा, ई जे है एगो कुकरेक आत्मकथा, ई भी जे है वह निबंध लगे और ई भी निबंध लगे। झारखंड के लोग की क्रिया खायल हथ अपन भाषा और अपन संस्कृति बचावे के। लेखक कौन जंगली कह के चिढ़ावू हलथिन? लेखक के कौन जंगली कह के चिढ़ावू ले? तो बिहारी सब। लेखक सभ्यता और संस्कृति के मांझे कैसन नाता बतवल है? एक सिक्का के दू पहलू। ई निबंध कौन संस्कृति के आगू विकास के बात कहल गया है? तो मुंडा संस्कृति के। संस्कृति के माने हुआ है रहन सहन, खान पान, चाल चलन।